है सब के ठीक जाने की कहिया तू सब तो ठीके रहबा गया हमरा बहुत टेंशन हम अपना बाबू माई के कह के हमरा बियाह करा देला तब दुनू के में से कोई नहीं करबो चाहे की जाने के लिए कैला ने करबो चाहे केहने था पता चले हो कतनो कहे छी तो मानबे नहीं करे हो कामू लास्ट में की कहलिए अगर से तू तब से हमर बियाह नहीं करा देबो तो हमहू मर जेबे तो दुनू के बंटन हो गेलै कह तू बियाह करबी हम कहलिए हां का टेंशन नहीं है गांव में हम कत बात चलबै छियै तो हमर माय बात चलल के बाबुआ कने आल छले हमरा घरे सब कोई देख सुन लेलकै नाम के पूछ लेलकै आ तब हमर बाबू के की कहे अहाँ के बेटा नहीं पति लिया तो हमर बाबू पूछलक की है तो कोई अहाँ के बेटा या बन तो हम अपन बेटी करे कैला बियाह कराओ मरबै के टेंशन वाला बात हो गेलै हो हमहू कहलिए अपन बाऊ के बाऊ तू टेंशन नहीं ले कैला कि एगो लड़की के हम मूल लाइन मारे छिए तू केकरा से पता है कलकतिया वाली बेटी के ठीक कहिया ओ में एगो टेंशन छे अभी तकला हम अपन दिल के बात ओकरा नहीं कहले छिए लेकिन कोनो बात नहीं ओई बात हिम्मत बांध के आल छिए जत्ता फेंकते ओ कहीं हम अपन दिल के बात कह देबे आ कोन की सुनावे तो सुना दे छिया अंबर से आई है हरिया की रानी के तुझे होती है हम तो है रानी सुंदरता उतना है फूलों की जैसा हो मेरा दुनिया में कोई भी ऐसा ये कितने में अपन दिल के बात कहबे कत्ता होते गेल होते छिए कत्तो ने कत्तो तो जरूर भेट जेतै कत्ता ही भेटले वो कभी कभी देबे हो अपन मन के बात कहला कि हमरो बियाह करे के है ओई कत्तो तो खेबो नहीं करे कहाँ कत्तो के हल्ला करो हल्ला करो ए सर बुढ़वा हेलो पीछे कर विचार कर ध्यान से चले मनसा गए हां पिपी आई के एक बात पता नहीं छी अकेले हे उठला वाला देखे छी हां वो तो जाई छी मंचूरियन लाना ता अकेले कैला के छी हमरा साथ में के चल ना कथी तू जबी हो ने देखे छी कते भीड़ है ओई भीड़ में तो जबे ना तब फचना उठ जबे ओए भीड़ में कौन तने हम निकलबे जे खुद आदमियों के नहीं पता चलते देखी हां हमरा तोरा से फर्क बात नहीं करत हो कौन बात को ये बात तो बहुत बड़का है खुदा बनता आज हम अपन मन के बात तोरा कहै छी मन के बात हां त कर ना मनता हां पिपी हम ने तोरा से बहुत प्यार कर छी आई लव यू कथी आई लव यू ये कोनी में हमरा चिन्ह छोड़ के कर बैठ छिए से केतो कलकतिया वाली के आई के तो तू कलकतिया वाली के बेटी से की तोरा पास दिल न हो दिल न लगा सके छी कोनी बा बांस के केना चीरी से तू जाने छी टांग पटांग घर बास के वो बाहर देबो आई लव यू ए मनसा रे पिपी आई हे हां हमरा तोरा से एगो जरूरी बात करे के आओ कौन बात कहिया के कहल गए देखी मगर हमर माई जना के सिखेने उते ना के कहबा अच्छा ठीक है नहीं बोलो होतै हां कहिया कहना पिपी हां बनता आई ला
कहता कथी हमरा डाउट मारे हो तोर बाप के तोर माई का आई लव यू तो कह के की है भाई